त्रिशूल पाशुपत अभिषेचनार्चनम् अन्योन्य ब्राह्मण सहायेन कारयिष्ये। तथंगत्वेन कलसाराधनं करिष्ये। आदौ निर्विघ्नवरसमुत्तमं श्री महागणपति ध्यानं करिष्ये। यमांतकाय उग्राय भीमाय च नमो नमः। मधुपर्कं प्रदास्यामि गृहाण त्वमुमापते। श्री विशालाक्षी अन्नपूर्णासमेत काशी विशेषसंदेवताभ्यो नमः इति मधुपर्कं समर्पयामि। अथ पंचामृतस्नानं दधिक्षीरघृतोपेतं शर्करामधुसंयुतं पंचामृतस्नानमिदं स्वीकुर्ष महेश्वर। ओम आप्यायस्व समेतते विश्वतस्वमवृष्णीयं भवावाज्यस्य संगते। श्री विशालाक्षी अन्नपूर्णासमेत काशी विशेषसंदेवताभ्यो नमः इति क्षीरेण स्नपयामि। क्षीरस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं आपोहिष्टामयो भवस्तानुवुर्जेत धातनामहेरणाय चक्षुषे यवश्यवतमोरसस्तस्य भाजीतेन उशतीरिव मातरः तस्मा अरङ्गमामवो यस्य क्षयाय जन्मथा भोजनयथाचनः। क्षीरस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं समर्पयामि। ओम दधिक्रावण्णो अकारिशं जिष्णोरस्वस्य वाजिनः सुरभिणो मुखाकृत्प्रण आयुकं शीतार्षत् इति दध्नास्नपयामि। दधिस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानम् आपोहिष्टामयो भवस्तानुवुर्जेत धातनामहेरणाय चक्षुषे योऽवश्यवतमोरसस्तस्य भाजीते हनः उशतीरिव मातरः तस्मा रङ्गमामवो यस्य क्षयाय जन्मथा भोजनयथा जनः। दधिस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं समर्पयामि। ओम आज्येन स्नपयामि। शुक्रमसि ज्योतिरसि तेजोसि देवो वस्सवितोत्पन्नात् छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यसरश्मिभिः आज्येन स्नपयामि। श्री विशालाक्षी अन्नपूर्णासमेत काशी विश्वेश्वरदेवताभ्यो नमः। आज्यस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानम् आपोहिष्टामयो भवस्तानुवुर्जेत धातनामहेरणाय चक्षुषे योऽवश्यवतमोरसस्तस्य भाजीते हनः उशतीरिव मातरः तस्मा रङ्गमामवो यस्य क्षयाय जन्मथा भोजनयथा जनः। मधुना स्नपयामि। मधुवातारतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्न सन्तोषति मधुनक्तमतोषसि मधुमत्पाद्यवगं रजः मधुदौर्यस्य नः प्यथा मधुमान्नो वनस्पतिर्मधुआगुं असु सूर्यः माद्दीर्घा भो भवन्तु नः। विशालाक्षी अन्नपूर्णासमेत काशी विश्वेश्वरदेवताभ्यो नमः इति मधुना स्नपयामि। मधुस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानम् आपोहिष्टामयो भवस्तानुवुर्जेत धातना महेरणाय चक्षुषे योऽवश्यवतमोरसस्तस्य भाजीते हनः उशतीरिव मातरः तस्मा रङ्गमामवो यस्य क्षयाय जन्मथा भोजनयथा जनः। मधुस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं समर्पयामि। ओम स्वादुः पवस्य दिव्याय जन्मने स्वाधुरिन्द्राय सहवीतु नाम्ने स्वाधुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पतिये मधुमामथाभ्य इति शर्करेण स्नपयामि। विशालाक्षी अन्नपूर्णासमेत काशी विश्वेश्वरदेवताभ्यो नमः इति शर्करान् स्नपयामि। शर्करस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानम् आपोहिष्टामयो भवस्तानुवुर्जेत धातनामहेरणाय चक्षुषे योऽवश्यवतमोरसस्तस्य भाजीते हनः उशतीरिव मातरः तस्मा रङ्गमामवो यस्य क्षयाय जन्मथा आभोजनयथा जनः। शर्करस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं समर्पयामि। अथ फलोदकेन स्नपयामि। यः फलमीरिः फलापश्वायस्य पुष्पणीः बृहस्पतिप्रसूतास्नानं मुञ्चति कंसः इति फलोदकेन स्नपयामि। वामदेवाय नमः इति शुद्धोदकस्नानम् आपोहिष्टामयो भवस्तानुवुर्जेत धातनामहेरणाय चक्षुषे योऽवश्यवतमोरसस्तस्य भाजीते हनः उशतीरिव मातरः तस्मा रङ्गमामवो यस्य क्षयाय जन्मथा आभोजनयथा जनः। अस्य श्रीरुद्राध्याय प्रश्नमहामन्त्रस्य अघोर ऋषिः अनुष्टुप् छन्दः संकर्षणमूर्तिस्वरूपो योऽसावादित्यः परमपुरुषः स एष रुद्रो देवता। नमः शिवायेति बीजं शिवतरायेति शक्तिः महादेवायेति कीलकं। श्री विशालाक्षी अन्नपूर्णासमेत काशी विश्वेश्वरस्वामी प्रसाद सिद्ध्यर्थे विशेषणे विनियोगः। ओम अग्निहोत्रात्मने अंगुष्ठाभ्यो नमः। दर्शपूर्णमासात्मने दर्जनेभ्यो नमः। चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यो नमः। निरोढभसुबन्धात्मने अनामिकाभ्यो नमः। ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यो नमः। सर्वकृत्वात्मने करतलकृष्टाभ्यो नमः। अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः। दर्शपूर्णमासात्मने शिरसे स्वाहा। चातुर्मास्यात्मने शिखाय वषट्। निरोढभसुबन्धात्मने कवचाय हुं। ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय वौषट्। सर्वकृत्वात्मने अस्त्राय फट्। भूर्भुवस्सुवरोमिति दिग्बन्धः। ध्यानम् आपातालनभस्थलान्तभुवनब्रह्माण्डमावे स्फुरत् ज्योतिस्फाटिकलिङ्गमौलिविलसत्पूर्णेन्दुवान्तामृतैः अस्तोकाप्लुतमेकमीशमनिशं रुद्रानुवाकाञ्जवन् ध्यायेद्दीप्सितसिद्धये ध्रुवपदं विप्रोऽभिषिञ्चेच्छिवं ब्रह्माण्डव्याप्तदेहाः भसितहिमरुचा भासमाना भुजङ्गैः कण्ठे कालाः कपर्दाः कलितशशिकलाश्चण्डकोदण्डहस्ताः त्रिक्षा रुद्राक्षमाला सुललितवपुषा शाम्भवा मूर्तिभेदाः रुद्रा श्रीरुद्रसूक्तप्रकटितविभवान् प्रयच्छन्तु सौख्यम्।
असतो अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्यो भिषग् अहीगुश्च सर्वान् जम्भयः सर्वाश्च यातु धान्यः असौ यस्ताम्रो अर्णवतबभ्रुषु मङ्गलः ये चेमागुं रुद्र अभितो दिक्षु स्थिताः सहस्रसो वैशागुं हेड ईमहे असौव्यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृसन्नदृसन्नुधार्यः उतैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अधो ये अस्य सत्वानोऽहं तेभ्यो करं नमः प्रमुञ्च धन्मनुस्मभयोरात्मीयोर्ज्यां याश्च ते हस्त इषवः परात भगवो वप अवतत्य धनुस्त्वगुं सहस्राक्षसतेषु ते निशीर्य शल्याना मुखा शिवो न सुमना भव विज्यं धनुक्कपर्दिनो विसर्यो बाणवागुम् उत अनेसन्नस्येषव आभुरस्य निषङ्गतिः या ते हेतिर्मीडुष्टमहस्ते बभूव ते धनुः तयास्मान् विश्वतस्वमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्त्वायुधाय नाततायुधुष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणुक्त विश्वतः अथो युषिदिस्तवारे अस्मिन्निदेहितं नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः सोमाय च रुद्राय च नमः साम्राय च अरुणाय च नमः शंगाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो हन्त्रे च अन्यसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः स्तीर्त्याय च कूल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आतार्याय च लाध्याय च नमः सश्व्याय च फेन्याय च नमः सिकत्याय च प्रवाह्याय च नमः हिरण्याय च प्रपद्याय च नमः किगुंसिलाय च क्षेणाय च नमः कपर्दि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नो यो अप्सु यो ओषधीषु यो रुद्रो विश्वाभुवना विवेश तस्मै रुद्राय नमोऽस्तु तमुष्टिः ह्यस्विषुः सुधन्वा यो विश्वस्य क्षेति भेषजस्य यक्ष्वामहेसौ ॐ नसाय रुद्रं नमो वृद्देवमसुरं दुभस्य अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभेषजो यगुं शिवाभिमर्शिनः ये ते सहस्रमेतुं पासा मृत्यो मर्त्याय हन्तवे तान् यज्ञस्य मायया सर्वानवयजामहे मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि प्राणानां ग्रन्थिरिसरुद्रो मा विशान्तकः तेनान्येनाप्यायस्व सदाशिवोम् ओम सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्ष सहस्रपात्स भूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलं पुरुष ये वेदगुं सर्व संच मे मयश्च मे प्रियं च मे नु कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविश्च मे ज्ञात्रं च मे सुवुश्च मे प्रसूश्च मे क्षीरं च मे लयश्च मृतं च मे श्रेष्ठाय नमः इति यज्ञोपवीतं यज्ञेश यज्ञविध्वंस सर्वदेव नमस्कृता यज्ञसूत्रं प्रदास्यामि शोभनं चोत्तरीयकं श्री विशालाक्षी अन्नपूर्णा समेत काशी विश्वेश्वरसंदेवताभ्यो नमः इति यज्ञोपवीतं धारयामि वस्त्रान्ते यज्ञोपवीतान्ते शुद्ध आचमनीयं समर्पयामि। ओं रुद्राय नमः नागाभरण विश्वेश चंद्रार्धकृतमस्तक पार्श्वेश्वर मद्दत्तं गृहाणाभरणं विभो श्री विशालाक्षी अन्नपूर्णा समेत काशी विश्वेश्वरसंदेवताभ्यो नमः इति आभरणानि समर्पयामि। ओं कालाय नमः इति गन्धं धारयामि। श्रीगंधं ते प्रयश्चामि गृहाण परमेश्वर कस्तूरी कुंकुमभेदं शिवाश्लिष्टभुजद्वया श्री उमा श्री विशालाक्षी अन्नपूर्णा समेत काशी विश्वेश्वरसंदेवताभ्यो नमः इति श्रीगंधादि परिमलद्रव्यं समर्पयामि। ओं कलविकरणाय नमः अक्षतान् धवलान् दिव्यान् शालियन् तण्डुलान् मिश्रितान् अक्षतोऽसि स्वभावेषु श्रीगुरुमहेश्वरा श्री विशालाक्षी अन्नपूर्णा समेत काशी विश्वेश्वरसंदेवताभ्यो नमः इति श्वेततण्डुलानि समर्पयामि। ओं बलविकरणाय नमः इति पुष्पैः पूजयामि। विशालाक्षी अन्नपूर्णा समेत काशी विश्वेश्वरसंदेवताभ्यो नमः इति पुष्पाणि समर्पयामि। ओं महेश्वराय नमः पादौ पूजयामि। ओं ईश्वराय नमः जङ्घे पूजयामि। ओं कामरूपाय नमः जानुनी पूजयामि। ओं हराय नमः ऊरु पूजयामि। ओं त्रिपुरान्तकाय नमः गुह्यं पूजयामि। ओं भवाय नमः
कटिं पूजयामि। ओं व्याघ्रचर्माम्रधराय नमः। नाभिं पूजयामि। ओं कुक्षिस्थब्रह्म ओं पिनाकिने नमः। ओं शशिशेखराय नमः। ओं वामदेवाय नमः। विरूपाक्षाय नमः। ओं कपर्धिने नमः। ओं नीललोहिताय नमः। ओं शंकराय नमः। ओं शूलपाणये नमः। ओं खट्वांगिने नमः। ओं विष्णुवल्लभाय नमः। ओं सिद्धिविष्टाय नमः। ओं अंबिकानाथाय नमः। ओं श्रीकंठाय नमः। ओं भक्तवत्सलाय नमः। ओं भवाय नमः। ओं सर्वाय नमः। ओं त्रिलोकेशाय नमः। ओं सिद्धिकंठाय विशालाक्षी अन्नपूर्णा समेत काशी विश्वेश्वर देवताभ्यो नमः। कर्पूरानंद नीराजनं दर्शयामि। आनंद नीराजनानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि। हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर शंभो शंकर श्रीमद् रमारमण गोविंदो हरि। ओं धाता पुरस्ताद्यमुदाजहार सक्रः प्रविद्वान् प्रतिशिष्य तस्सः तमेवं विद्वानमतिः भवति नान्यपन्थायनाय विद्यते। ओं राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ओं तद्ब्रह्म ओं तद्वायुः ओं तदात्मा ओं तत्सत्यं ओं तत्सर्वं ओं तत्पुरोर्नमः। अंतःशरति भूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु त्वं यज्ञस्त्वं विषट्कारस्त्वं इन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः तं तदाप आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्मभूद्भुवस्वरोम् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवों। तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात्। भूतनाथाय विद्महे भवपुत्राय धीमहि तन्नो शास्ता प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात्। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्। इति सुवर्णदिव्य मंत्रपुष्पं समर्पयामि। यस्य स्मृत्याजनमुक्तपः पूजाक्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे महेश्वरं मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं महेश्वराय यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तुते। अनया ध्यानावाहनादि सद्यो जात विधिना त्रिशूल पाशुपत सहित षोडशोपचार पूजनेन भगवान् सर्वात्मकः श्री विशालाक्षी अन्नपूर्णा समेत काशी विश्वेश्वर देव सुप्रीतः सुप्रसन्नो वरदो भवतु।